रेल दी मुखिया जी होने से उठ के डांट तनी है कि हई सबका इशारा हो है का कहता रे रेल दी ये बबुआ रुक जा रोज से बढ़ के हु कलाकार ना हो खैर इ त अपना ऊपर बा हम चाहिए कि अगेंस्ट के कार्यक्रम बढ़िया हो जाओ तो हमारा ऊपर बा तनी सा ढीली दे दे जो बाबू ते बढ़िया गाले एक चूड़ी कसनी के तुरंत रोड पर ले आती है बलरा जइबो अंधारा को के ले भागे जगिए भंग क देब काहे बेआस हेलो हेलो सब बुझाता पूरा गांव के बहरी बोलता समय इंसान के हाथ में ना रहेला ना समय के साथ इंसान के चले सही बात बा जे समय के परख लिहलस उससे बढ़ के हु कलाकार ना हो खैर इ त अपना ऊपर बा हम चाहिए कि अगेंस्ट के कार्यक्रम बढ़िया हो जाओ तो हमारा ऊपर बा तनी सा ढीली दे दे जो बाबू ते बढ़िया गाले एक चूड़ी कसनी के तुरंत रोड पर ले आती है बलरा जइबो बाकी हमारा मन के मर्जी हो चाहिए कि भाई हर जगह हमरे निमन हुई तो काम नानू चले खास जगह बाबू तोनियो के चलावो खा सके लोग कहे कि ना यही तरह परदेसियों मार्केट में नहीं खे ओकरो में कुछ क्वालिटी बा खजबुद्दीन गीत संगीत सुमिरन वंदना सिकंदर भैया शांति के चीज है मुखिया जी गाना बजाना का कहल जाला खास करके सुमिरन वंदना जब हमने के घर बनाई ले तो में कई प्रकार के रूम होला एगो घर के मंडप में बेडरूम होला जौना के सैन कक्ष सूते वाला घर कहल जाला सेडरूम होला जौना के खाना बनावे वाला किचन घर कहल जाला ओही में एगो बाथरूम होला जौना के स्नान घर कहल जाला ओही में एगो गॉड रूम होला जौना के देवता घर कहल जाला ओही में गेस्ट रूम होला जौना के अतिथि घर कहल जाला तो सब रूम बनौला के साथ में एगो गॉड रूम यानी देवता घर हमनी के जौन बनाई ले ओकरा के अछूता मानल जाला आउटी घर में कैसे ढूकतनी उससे मतलब नहीं ना लेकिन जब देवता घर में जाए तो वो अछूता मानल जाला अछूता घर में हेले से पहले जूता दुआरी पर खोल दी तब वो घर में प्रवेश वही तरह गीत संगीत हो ये जो सुमिरन वंदना है का हो ये अछूता घर हो देवता घर हो दूसर का ताल का हो मानो तो बेडरूम हो तीसर का ताल का हो मानो तो गेस्ट रूम हो चाहे बाथरूम हो जौन मान लेबो तो दूसर का तीसर का ताल में नाच गाओ खेल कूद सब जायज बा बाकी सुमिरन में 3 पुरसा कूद जाता लाउडा लेखा ये तो बिल्कुल ना जायज। अच्छा देखिए हम 2 गो मात्र गाना गौनी एगो माई के एगो गणेश जी के चैतो छोटा सगा के बैठ गई उठले 13 प्रकार के हवा बांधत रे इनका मन में बाकी हम जीत गई तारा ये न बुझाइल प्रदुमन भाई कि तू जीत गई जा जा तू तो जीत गई हम तारा के वो विजय के माला देता नहीं जा प्रदुमन भाई तू जीत गई तनी सा के नहीं हो आई पुरस्कार केकरा वरी से उपेंद्र सिंह जी पट्टी पचरौर कर धरती से 100 रुपया पुरस्कार दिले बानी देखे शेरवा के नियो गांव से निकल के बहरी चल जे है सन्नेवता होता में तो सब कुतवा उपला जाले
गौवा के कुतवा उपला जे है सब बुझे सके अब राजा हम बानी, अब राजा हम बानी। आ फिर जब शेरवा के आवे के धमक 2 किलोमीटर पहले ही से होई नु तो फिर अपन अपन मान धले हम जानत नहीं। बाकी ई हमरा दिल में रहेला कि ना रोशन हर जगह तू ही अगर काम कर देबो तो फिर प्रदुमन प्रदेशिया के मार्केट कैसे रही। इससे कहीं कहीं ढीली दो ना तो हरबरा के गाने बजाना छोड़ दे। जब एक चूड़ी ज्यादा कस देम तो एनु कहबो कि तेही गांव हम चलनी गए। दुगोला का हो ये जनता सब जानता है कि तुम क्या जानता है, फिर भी इन महान जनता का समक्ष इतना क्यों बनता है, जबकि ये भी जानते हो कि जला डालना ही आग का लक्षण है, तो फिर जानबूझकर उस आग में क्यों फानता है। कि मर्द का जुबान है मरते दम तक वही करता है जो भी मन में ठानता है, लेकिन अपने आप को भी परदेसी डार्लिंग इतने गिरे हुए मत समझना। क्यों? क्योंकि इन हिजरों के दलों में तेरा भी एक प्रधानता है। लेकिन हिजरे के दल में खार होते कहते कि रवा सबे हाथ उठाई रोशन आज के रेल दी रेल दी ई का मुखिया जी होने से उठ के डांट तनी है हई सबका इशारा हो है का कहता रे रेल दी ये बबुआ रुक जा रुक जा रोको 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 गरीब आदमी बानी। तू हमरा के काहे खातिर रेल देबो? साइकिल हमरा के दे भाई। तू हमरा के काहे खातिर रेल देबो? मान के चल कि रेल देबो त एगो प्लेटफार्म बनवावे के पड़ी, जंक्शन बनवावे के पड़ी, अपना खर्चा कहां से आई? ऐसा करी ह चुपचाप एगो बढ़िया 2 चक्का बाइक दे दी ह काम हो जाई। वहीं पर खुश हो जाए। काहेला रेल देबो? एगो बाइक का कुछ नगद पैसा वैसा दे दी ह हर काम ना कर बना। जा तनी खाड़ हो करे खाड़ हो जा खाड़ हो जा। शिकारी बाबा तू जीत गइल, हम कहतनी तू जीत गइल। पैसा ले हम कहतनी तू जीत गइल।